पीपर के पाना डोलत नइये, का होगे टूरी बोलत नइये। कइसे मनावंव रे, कइसे समझावंव, समझ नइ आय रे। नमस्कार, जय जोहार। हमर साथ में छत्तीसगढ़ के मशहूर सिंगर सुनील सोनी जी। तो चलो ओकर संग हमन ह गोठ बात के जर्नी ला शुरू करथन। सबसे पहले स्वागत है सर हमर यूट्यूब चैनल में। धन्यवाद बहुत बहुत। आप ये चैनल के माध्यम से हर कलाकार के बात, ओकर गीत संगीत, ओकर कला ला पहुँचाथो, तो चैनल ला बहुत बहुत आभारी। आज टीना टप्पर के ओपन मीटअप में आए हो, तो फिल्म में आप मन कितना सॉन्ग गा हो आप? लगभग गीत ला पब्लिक पसंद करत हे। हमर दीदी मन, हमर नवा पीढ़ी मन और हमर छोटे छोटे बहिनी मन हमर गीत संगीत ला सुनत हे। मोला तो गर्व महसूस होथे कि हमर जो परिवार के लइका मन हे, वो गीत संगीत ला सुनथे, आगू बढ़ाथे, अपन पूरा समर्पण भाव से हमर गीत ला सुनथे। तो मैं यही कहना चाहूँ कि अइसने मया दुलार हमर गीत संगीत ऊपर बनाए रखे। आप मन टीना टप्पर के फिल्म सॉन्ग ला आप मन यूट्यूब में जाहू और मोर आवाज़ में, कंचन जोशी के आवाज़ में, और बहुत अकन गीत हे, कर ले तैं मया के चिन्हारी। अभी कुछ गीत अउ भी आही, अभी बहुत जल्दी आही। कुछ कुछ गीत मन ह फिल्म के बाद भी आथे, ताकि आप ला कुछ नवा लगे। और ओखर का रहिथे कि एक यूट्यूब में गीत संगीत ला डाले के एक गैप भी जरूरी रहिथे, एक साथ रिलीज करना भी उचित नहीं रहे, ताकि एक एक गीत ला आप मन बारीकी से सुनो और आनंद लो। टीना टप्पर के कौन सा गाना सबसे ज्यादा अभी ट्रेंडिंग में चलत हे, वायरल जो होवत हे? अब ये तो पब्लिक ही, आप मन मया दे, बहुत अकन गीत ला आप मन मया दे हो। पीपर के पाना डोलत नइये, का होगे टूरी बोलत नइये। कइसे मनावंव रे, कइसे समझावंव, समझ नइ आय रे। ये गीत ला भी आप मन बहुत असिस्टेंट डायरेक्टर हमारे आप मन के अपकमिंग अभी जो नया एल्बम हो, कौन कौन सा है, थोड़ा सा बताते हो हमर व्यूअर मन ला। बहुत अकन आहे, ये साल मोर छइयां भुइयां 3 हे और भुइयां के भाग 2 हे और अभी मोर ये साल सुकवा फिल्म आए हे, आप मन नहीं देखो तो जरूर देखो। मैं तो आप ले ये कहूँ कि गीत संगीत, कोई भी कहानी, कोई भी फिल्म हमर छत्तीसगढ़ में अगर रचे बसे तो ओला आप मन आशीर्वाद जरूर दो, काबर के आप मन के आशीर्वाद और सपोर्ट से ही हमर छत्तीसगढ़ के कला मन अउ आगे आही, निखरही, नवा पीढ़ी मन आगू बढ़ही। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन ह बहुत बहुत समय ला हमन ला देव ओकर लिए। धन्यवाद चैनल ला बहुत। बाइक के चाबी।